सहस्रादित्यसङ्गाशं सहस्रवदनं परं सहस्रदोसहस्रारं प्रपद्येऽहं सुदर्शनं रणत्कङ्गिणिजालेन राक्षसघ्नं महाद्भुतं व्याप्तकेशं विरूपाक्षं प्रपद्येऽहं सुदर्शनं प्राकारसहितं मन्द्रं वदन्तं शत्रुनिग्रहं भूषणैर्भूषितकरं प्रपद्येऽहं सुदर्शनं पुष्करस्तमनिर्देश्यं महामन्त्रेण संयुतं शिवं प्रसन्नवदनं प्रपद्येऽहं सुदर्शनं हुङ्गारभैरवं भीमं प्रपन्नार्तिहरं प्रियं सर्वपापप्रशमनं प्रपद्येऽहं सुदर्शनम् अनन्दहारकेयूरा मुकुटादिविभूषितं सर्वपापप्रशमनं प्रपद्येऽहं सुदर्शनम् एतैः षड्भिः स्तुतो देवो भगवान् सुदर्शनः रक्षां करोति सर्वत्र करोति विजयं सदा।